कमे आ। मोरे में कुछ नहीं जुड़ा था यार। एक कमल भैया भी लाइव आहे, ओकर में चल दे सब झन। कहाँ हो? मोर सखी ये का? का? लाइट में। कैसे बोलोगे? एमे आगे सब झन। मोर में नेटवर्क समस्या है यार। तो संगवारी हो, स्वागत है आप सबके हमारे आज के लाइव वीडियो में। तो यार जी, तोरे स्वागत करत हों मैं। अब नेटवर्क नहीं, हम में तो गोल गोल घुमाते। मोरो म नेटवर्क नहीं यार। एयरटेल के पकड़ी का? एयरटेल की भी खत्म है। जियो का है क्या? आइडिया के? मोर पास आइडिया सिम है। अरे संगवारी हो, जय जोहार। देखा कमेंट में, तोर मोबाइल में पढ़ूं। देखा तोर मोबाइल, देखा ना कमेंट में, इनमें पढ़ा। नेट नहीं है मोर में तो। नहीं दिखे हो? मोर में नेटवर्क, अरविंद के आप में। और जास भाई ना लाइक। यदि आवाज वाज अटक के आत हे संगवारी हो, मैं बंद करूँ, बताओ, मैं बंद कर दूँ। काबर कि नेटवर्क के समस्या जान पड़त हे मोर यहाँ। गोवर्धन पटेल जी, आप बहुत अच्छा वीडियो डालते हो भाई, धन्यवाद भैया। हन्नू यादव जी, बहुत बहुत धन्यवाद। समीर खान जी, जय जोहार। प्रीतम सिरमौर, आओ। कैमरा पूरा खवा के मोर, कैसे हो गए थे? कैसे हो गया? नहीं जानो, पता नहीं अपने अपन। वो प्लाट के हो? यार, वो लाइट में अच्छा था। संगवारी हो, जल्दी बताओ ना, मतलब नेटवर्क आवाज वाज सही सही आत हे, नहीं आत हे ना, और आवाज के अब वीडियो अटक के दिखत हे, काबर के यहाँ नेटवर्क के बहुत समस्या लगत हे, बार बार कनेक्ट आ जात हे। तो यदि मोर आवाज आप मन तक जात होही ना, कमेंट करके बताओ कि आवाज कैसे आथे ना, और वीडियो अटक अटक के आथे ना। और संगवारी हो, यदि मोर आवाज आत होही तो वीडियो ला गदागद लाइक कर दो। डिस्प्ले में तीन चार घांव से ठक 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 तो टच करो ना, तो वीडियो लाइक हो जाही। जल्दी जल्दी से टच करो, टच करो, लकड़ धकड़ लकड़ धकड़ ठोको। हाँ, उसने, ये भैया ठोकत हे इसने। काबर कि जे संगवारी हो, आप जम्मो झन ला पता है, लाइव सबले ज्यादा कहीं आथे, कोमल आथे। और मैं तो काफी निकल। संगवारी हो, वीडियो लाइक कर दो यार, अच्छा लगे लाइक कर देते हैं। कोई गलत कुछ नहीं, लेकिन मन संतुष्ट होई। गरीबी रेखा में किसका आना है, किस के ऊपर आगे अगर आना है।